अरे दादा का भेटे ये डॉक्टर साहब ये डॉक्टर का भेटे अरे दादा हम का करी जब हम लटरन करे जाए ना लटरन लटरन हाँ दिशा हगे हाँ हो गए अरे तो ऐसे बोला ना हो गए हाँ लैट्रिन ओकर लैट्रिन करे ना हम चल ठीक बा हो गए जब जाए नी ना हाँ तो जब हो गए नी अच्छा तो ओकर बाद हमर पादे ना निकलेला Oh no! वो दवा खा लीजिए। हाँ ऐसे भी तो बीपी वगैरह आपका ठीक ही था ना, दवा खा लीजिए। जी जी हाँ हाँ देख लेंगे। हाँ ठीक प्रणाम डॉक्टर साहब ठीक है देखते हैं बाद में बात करते। हाँ प्रणाम प्रणाम, का हाल बा बोलिए। हाल तो ठीके ठाक बा। अच्छा तीन चीज हमरा में बड़ा दिक्कत होता हमरा। का दिक्कत बा? हाँ का दिक्कत बा बताई बतावा। ऐसे तो नहीं है कि कहीं डॉक्टर साहब ठीक कर दियो अच्छा अच्छा ऐसे तो नहीं है कहते ना हाँ जब हम सोते नहीं ना अच्छा। नींद में पूरा रही नहीं ना हम्म। तो सपना आवेला में सपना आवेला। हाँ नींद में सपना आवेला तुम अच्छा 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 हाँ इतना अच्छा अच्छा यार का लगे सब अपना हो जाए हाँ ऐसा सपना होला ना अच्छा, अच्छा। लेकिन ओकरा में प्रचारे ना देला। प्रचार हाँ प्रचार ना देला ओकरा में कैसन प्रचार हो? जो कोई चीज के ना होला बरस के पेस्ट के तेल के प्रचार दे देनी तो मैं प्रचारे ना देला। अरे मर्द पागल बड़ा का हो? हम पागल हो गए नी हाँ सपना में कोनो प्रचार उचार देला ना देला बट बुड़बक के तारा ही कहला। हमारे लिए सपना में प्रचार आबो तो ही ना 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 ई तरह कोनो बीमारी उमारी नहीं के। हाँ? पेट दिखावा तो पेट दिखावा, बीमारी उमारी नहीं के। सपना में पेट देखो जला चेक कर तनी तो पेट से दिमाग में चल जाई। दवाइया ये खा लो ना हाँ। बड़वा में घवा रहेला हाँ ठीक हो जाला हाँ हो जाला ना हाँ। वैसे चेक कर तनी तारा कोनो अलग बीमारी नहीं के ना। तो ठीक कह तो रहो हाँ शादी उदी भइल बा ना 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 करे के बा? अगला महीना करे कया गो बाल बच्चा बा? अब शादी में मेहरारू नहीं तो बाल बच्चा अच्छा दे अच्छा हाँ गलती हो गई बा, हमरे ले गलती हो गई बा। हाँ चला दूसरा समस्या बतावा। दूसरा समस्या ही बा ना हाँ वो जब हम लटरन करे जाए नी ना है लटरन लटरन हाँ दिशा हगे हाँ हो गए अरे तो ऐसे बोला ना हो गए हाँ लैट्रिन ओकर लैट्रिन करे ना हम चल ठीक बा हाँ। हो गए जब जाए नी ना हाँ तो जब हो गए नी अच्छा तो ओकर बाद हमर पादे ना निकलेला। Oh no! कितनो कोशिश कर ना डॉक्टर साहब पादी हाँ बिल्कुल ना एकदम आवाज ही ना निकली ना निकली। एकदम रबे ना करे। ई का है प्रॉब्लम होला बड़ी तरह भयानक बीमारी बा बाबू, लागत हमरा ले ठीक ना होई। तारा रांची जाए के बा तो डॉक्टर बा तो तू ठीक ना करबो। तो इतना बड़ा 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 बीमारी बता तारा, हमरा तो कुछ बुझाते नहीं खे। आवा इने इने आवा बक्सा पीछे करा इने आवा पीछे घुमा। होगी का ना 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 बक्सवा नीचे करत तनी है हाँ ठीक बा। बोलिए बोलिए अरे कोई रुका हाँ ए हाँ। इने मुड़ा का भाई बड़ा तर बदबूदार बीमारी बा मर्दे। तो काला बक्सा पीछे कर दो कर देनी हो अब बक्सवा ऐसे करे खातिर करनी है गइल का हई का गइल करत रहा। तो मतलब कितना लेवल तक तारा लग गई बा ये खातिर लेवल हम चेक करब कि तू लेवल चेक करबा? हमें थोड़ी दिखत रहे। कौन पेशेंट बड़ा भाई? माथा दुए को बीमारी माथा हमर खा गेल मर्दे। तीसरा कौन बीमारी है बतावा, तीसरा बीमारी बतावा। दूसरा हो इलाज ना हमरा ले दूसरा ना होई। प्रणाम तीसरा बतावा। अब तीसरा बताई हाँ देखत नहीं करो तरह की ना तो ए डॉक्टर साहब हाँ तीसरा बड़का बीमारी नहीं खे कौची बा? छोटे से बा कौची बा? हाँ? हाँ बोला। जब हम मुते जानी ना हाँ। ऐसे
आवाज करी हाँ ना जल सुन लो जब हम मुते जाई ना हाँ। तो आवाज ही ना करेला तो चैन ना खोल के करेला का? चैन तो खोले नहीं तो पैंटे में हो जाएगी ऐसे तब मुते जाए तो फिर आवाज ही ना निकले निकले चले ये आवाज ना निकलेला बड़ा तार गंभीर बीमारी बा। तनी फिर उठावत का देखो सटारवा हाँ तलवा खोला अपन गेटवा के। एकरा से तेरा का मतलब बा डॉक्टर हम बानी कि तू बड़ा? तलवा खोला। तलो खोली हाँ सटर उठेले ताला खोला अपन गेट के। साला ना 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 तनी और पेटवा अंदर करा ऐसे करा। देखो अपन कर दी ताला ना रुका रुका तारा बीमारी बड़ी खराब बा। खराब बा तनी एगो चाकू लेके आवत तनी एकरा काटे के होई काट के तनी उतना छोटा करे के होई। ए डॉक्टर साहब का कहत नहीं रहुआ के हैं? हैं का है का भइल? है कट बा एकर बीमारी के इलाज बा हमरा लगे हम कह दे। ना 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 हैं? तो एकरा इलाज नहीं कराए देता था एकरे से दुनिया पूरा चली और तू एकरे काट के अलग करवा है ना ना एकरा नहीं के करा के? ना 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 एकरा ना जा ये ठीक हो ठीक हो अरे दादा ए डॉक्टर साहब हाँ एगो लास्ट और आखिरी समस्या बा हमारा पास का बा डॉक्टर साहब चक्कर आवता बोला। कहाँ चक्कर आइल बा फूल माथा चाट के खा गइल अब का खइबा हमरा के? चाट गनी चल हट बोला बोला बीमारी बोला। है लास्ट बा ए कैंची बा डॉक्टर साहब कैंची कैंची हाँ कैंची कैंची तरह का करे के बा? बा काम बा हमरा ताहरा हाँ कैंची के डॉक्टर लोग लगे काम रहेला दर्जी लगे काम रहेला ताहरा लगे कौन काम बा कैंची के? पहले बताओ तार पास बा कैंची हाँ बा कैंची माना हाँ तो हमरा है लास्ट मतलब कि है समस्या जब हम रात में सुती ना हाँ तो बहुत अच्छा नींद आवेला ये तो बड़ी खुशी के बात मतलब कि बा। हमरा रात एकदम कट जाला एकदम अच्छा कट जाला। हाँ पूरा अच्छा से काट लेनी अच्छा एकदम हिन्नी होनी करके एकदम सूत के एकदम हाँ, हाँ। करवट लेके सूत काट लेनी हाँ लेकिन हमरा से दीने ना कटेला है हो भगवान ई तरह कौन बीमारी बा हमरा खुद समझ में नहीं आवती तरह कौन बीमारी तो बा। कौचे से दिनवा कटती डॉक्टर साहब कोई अरे दादा का भेटे डॉक्टर वास्ते ये डॉक्टर साहब ये डॉक्टर का भेटे अरे दादा अरे दादा हम का करी देखला डॉक्टर साहब बेहोश आदमी के हम होश में लादनी अरे तू रुको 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 का भाई? तू बेहोश रहा ना अभी हाँ होश में कौन लाइल तू आए तू लैला। तो हाँ तो हमर पास के ताकत बा कि ना ना रे बाबू तू डॉक्टर के हम डॉक्टर तू डॉक्टर बड़े आए हम तारा गोड़ छुआ तनी पांव पर तनी बाबू मान जो गेले हाँ मान गई तू मान जो गेले ना। हाँ, तू जो बाबू